आरजे नमित और सेलिब्रिटी टॉक में इस बार हम बात करने वाले हैं मेकिंग ऑफ कचनार। सो टीम अंजोर हमारे साथ होने वाली है और धमाकेदार मस्ती अंदाज एंटरटेनमेंट के साथ हम स्वागत करने वाला हन। तो एक बार जोरदार ताली के साथ स्वागत करथन, welcome करथन टीम अंजोर के। और सबले पहली बात करबो मेकिंग ऑफ कचनार। हे कचना बोइर तरी, कचना बोइर तरी, हाय कचना बोइर तरी हो। ए कचना बोइर तरी, कचना बोइर तरी, हाय कचना बोइर तरी हो। ए लठरी झूमर छना। एक बार एकदम मस्त वाला स्माइल सबके चेहरा में होना चाहिए हमन, काबर की शुरुआत करने वाले हैं सेलिब्रिटी टॉक विद आरजे नमित और हमारे बीच धमाकेदार अंदाज में स्वागत करथन टीम अंजोर। अंजोर की जैसे मैं बात करूं तो सबसे पहले हम जानना चाहबो दिवाकर जी से, जो नाम बनाए गए हैं अंजोर, या अगर सिंबॉलिक लोगो के भी अगर बात करन तो अतना सुंदर का सोच रहिस हे टीम अंजोर के नामकरण के बारे में? सबसे पहली सवाल आपसे मैं करना चाहूंगा। देख का है, गरिमा दिवाकर, स्वर्णा दिवाकर ग्रुप के नाम रहिस हे, लेकिन एकर नाम ला अंजोर एकर सेती करे गिस हे कि एमे ना सिर्फ गाना ही हमन ला करना है, बल्कि हमर छत्तीसगढ़ के और भी प्रतिभा है, वो मन ला भी स्थान देना है। बिल्कुल। ये सोच करके अंजोर ग्रुप के हमन स्थापना करें। बिल्कुल, अउ हमन संगवारी मन बताना चाहबो कि मानव मनौती ले जब शुरुआत होइस, कचना के साथ आगू बढ़िस अउ धमाकेदार अंदाज में चले आवे। हम धीरे-धीरे हर चीज के बारे में बात करबो। छत्तीसगढ़ के बारे में कहे जाथे, छत्तीसगढ़ महतारी के पैरी के रुनझुन, लोकगीत अउ लोकधुन। जो रचना धर्मिता है स्वर्गीय मेहतर राम साहू जी, जेन मन अपन जमाना में गीत ला, बोली ला लिखे रहिसे, जेकर प्रस्तुति है, चाहे वो फाग गीत के रहा, चाहे लोकगीत के रहा, आकाशवाणी रायपुर में बहुत सुंदर अंदाज में प्रसारित होत रहिसे। मैं सवाल करना चाहूँ, पूछना चाहूँ धनराज साहू जी से कि आप मन कचना के जो शब्द है, शाब्दिकता में का सोचथो? सबसे पहले मैं आप सब ला जय जोहार करत हूँ, पूरा समस्त टीम ला। जे समय में बाबूजी ये गीत के रचना करे रहिन हे, सन 60 से 65 के बीच एकर रचना होय रहिस हे, तो अब वो समय में वो मन ह, जैसे हमर छत्तीसगढ़ में एक परंपरा होथे कि हमन अपन संगी संगवारी मन ला या अपन प्रेयसी ला, जैसे पतरेंगी कहे जाथे, हाँ, या गंगा जल कहे जाथे, मितान से संबोधित करे जाथे, तो इही तरह से ये जो कचना जो शब्द हवे, एकर शाब्दिक अर्थ है अपन मयारू संगी के साथ में जब वो लड़की है वहाँ पर रहिथे और अपन प्रेमी के लिए बात करथे, तो ओला कचना के नाम से ओला संबोधित करथे। कचना के शाब्दिक अर्थ तो हमन समझ गए। सुनील सोनी जी से हम पूछना चाहबो कि आप मन अपन समय में या नवा पीढ़ी के साथ भी अभी काम करत हो, अतना सुघर है, और जब सुघर जतना सुपरहिट एक से एक गाना आप मन दे करे, अब जब कचना बर आप मन से बात करे गिस, और जब अतना सुघर यूथ में हर जगह पॉपुलर हो गई, तब आप मन ला कैसे लगे? मोला बहुत खुशी है कि मैं गरिमा के साथ ये गीत ला गाए हूँ, काबर के अभी जो नया पीढ़ी है, बिल्कुल, वो ये गीत ला बहुत पसंद करत है। काबर के नया पीढ़ी जोन एक जो अपन हिंदी अंदाज में जो छत्तीसगढ़ी गीत मन ला जो आजकल बनात है, ओमन ला मोर ख्याल से एक ये चीज के संदेश भी है कि हमर जो फोक है, हमर जो मिट्टी के खुशबू है छत्तीसगढ़ी गीत में, ओला सम्मिलित करना बहुत जरूरी है। ओला साथ में लेके चलना जरूरी है, काबर कि वो तो छत्तीसगढ़ के आत्मा है। तो मोला बहुत खुशी होइस और बहुत ही शुभकामना पूरा टीम ला। कंपोजिशन की बात, जैसे गीत संगीत संयोजन की जब बात होथे, कौन से टेक्निकलिटी आप मन ध्यान में रखे हो कि हमर फोक घलो जिंदा रहे और मॉडर्न एक तरीका ला लेके चलो? आपसे जानना चाहूँ। ये गाना में पूरा छत्तीसगढ़ी मिट्टी की खुशबू है। बिल्कुल। तो वो चीज़ अलग नहीं होना चाहिए, ये सोच करके सबके सलाह से हमन ह एकर म्यूजिक कैसे करना चाहिए, ते हमर छत्तीसगढ़ के संस्कृति की खुशबू रहे। मोला तो सौभाग्य मिलिस कि बाबूजी के गीत गाए के मोला अवसर मिलिस। अतका पुराना गीत है जो आकाशवाणी में अपन समय में बहुत चले। रचना इतना सुंदर है, बाकी जो शब्द वगैरह है वो बहुत ही पुराना है। तो आज के युवा पीढ़ी ला वो शब्द ला ओकर मन के सामने मा कैसे आज के युवा पीढ़ी तक वो संगीत ला पहुँचाना, ये हमन के प्रयास रहिस हे। ये कर्मा गीत है, तो कर्मा के जो ताल है, अंतरा में आप मन देखो अलग ही रिदम सेक्शन है, जेला कुमार जी हा, राम कुमार जी हा अरेंजमेंट करे हे रिदम के। तो संगीत पूरा बद्ध करे हमन हा, घर पे प्रैक्टिस करे, सुनील चाचू जी रहिस हे, पापा जैसे धनराज भैया रहिस हे, राम कुमार जी रहिस हे, हमन सब प्रैक्टिस करेन, रिहर्सल करेन, ओकर बाद फिर गाना कहीं बनिस, कटक में जाके रिकॉर्ड करेन, वोकल रिकॉर्ड करेन स्वप्निल स्टूडियो में। गाना रिकॉर्ड हो गे। हमर मन के ये प्रयास रहिस हे कि गाना में एक कंटिन्यूटी रहे, कि वोकल ला आप ध्यान से सुन लो तो मोर लाइन खत्म नहीं हो पात हे, और मेल सिंगर मतलब सुनील जाजू की आवाज आत हे। एक जुड़ाव है। हाँ, एक जुड़ाव है, मतलब दूर भी है पर वो जुड़ाव भी है। बिल्कुल। तो आँखी ला जोरे जोरे मितवा बनाए डारे, मितवा बनाए डारे ना। हो, आँखी ला जोरी जोरी मितवा बनाए डारे, मितवा बनाए डारे ना। हो, आँखी ला जोरे जोरे मितवा बनाए डारे, मितवा बनाए डारे ना। आँखी ला जोरी जोरी मितवा बनाए डारे, मितवा बनाए डारे ना। मोर मितवा नाचे लट झूमर हो, मोर कचना बोइर तरी हो। क्या बात है। बढ़िया। लकड़ी झूमर छैला आबे हो, मोर कचना बोइर तरी हो। हे कचना बोइर तरी, कचना बोइर तरी, हाय कचना बोइर तरी हो। क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। एक बार जोरदार ताली होना चाहिए। देखा संगवारी हो, अतना सुघर, अतना मीठ भाखा बोली हमर छत्तीसगढ़ी, और वैसे सुघर लिखावट, सुघर रचना, कचना बोइर तरी। ये गाना ले जुड़े कोई बात हम जानना चाहबो, ओकर विशेषता, ओकर लिखावट और ओकर सुघर रचना धर्मता पर एक बार जोरदार ताली हो जाए। जिया जी, हम नमन करत हन और आपसे जानना चाहबो। तो मैं ये अपनी जिंदगी के बारे से थोड़किन स्वाभिमान ला रख के गजल कहिस होते और सुना है। खाली प्रेम प्यार के गजल हा, गजल होथे ऐसे नहीं। ये जिंदगी पाए हम घेरी बेरी मर मर के, ये जिंदगी पाए हम, जहर फेंक के अमृत बनात आए हम। जहर फेंक के अमृत बनात आए हम। मैं एक चीज कहना चाहूँ, जो बाबूजी हमेशा बोले कि पर्दा में जब कोई भी गायक आथे और अपन छाप छोड़ के चले जाथे, लेकिन ओकर पीछे के जो हीरो रथे, असली हीरो, जो शब्द ल एक स्वरूप दे रथे, ओकर कंपोजिशन देखो, अभी कचना बोइर तरी 1960-65 के गीत है, लेकिन ओकर कंपोजिशन आप देखो, आज यूथ ओला पसंद करे। हाँ। सर चढ़ के बोले। सुपर डुपर हिट चला। है नहीं? सही। हाँ, तो वो चीज मन ह आज भी देखो, मतलब बहुत वो समय में शोषण भी हुआ, है ना, गीतकार मन के नामे मन गायब। आज भी वो परंपरा चलत है, लेकिन मैं आभार व्यक्त करना चाहूँ गरिमा बहिनी, जो एक गीतकार ला अतेक मान देवत हे, है ना, जगह जगह जब भी कोई गीत गाथे तो बाबूजी के नाम ला ससम्मान वाला लेथे। आज भी ये आयोजन में हमन देखत हन कि गीतकार ला ओकर वास्तविक जो सम्मान, तो सम्मान है, जो दर्जा दे जाए। वो मिलत हे, है ना। और इतना पुराना गीत अभी तो ये शुरू हो है, मान के चलो। छत्तीसगढ़ ला भी एक से एक धरोहर चीज मन है। मैं आप लोग बता देता हूँ कि छत्तीसगढ़ में एक से बढ़ के एक राइटर मन है, बशर्ते ओमन ला वो मुकाम नहीं मिल पाइस, है ना। गिन के चार छह झन के बीच में निसंदेह ओमन ह बहुत हमर आदरणीय है, जो मैं कोई टीका टिप्पणी नहीं करता हूँ, लेकिन वैसने वैसने गीतकार हमन ला आवश्यकता है कि वैसने चीज मन ला हमन ला ऊपर लाए। कई यूट्यूब कंपनी वाला मन ह बोलिन कि आपके पिताजी के गीत हमन ला दो, लेकिन पता नहीं वो गीत वो शायद जाते नहीं तो वो सम्मान है, वो एक जो चाहिए नहीं, जिसे बनने नहीं हो पाता। जी। एक बात। हाँ, बिल्कुल एक हकदार आवाज में जाए होगा, ताकि वो ना पुराना जो चीज ओकर साथ न्याय हो सके। बिल्कुल। और मोला वो न्याय गरिमा के रूप में दिखिस। आहा, इतने प्यारे प्यारे लोग यहाँ पे बैठे हैं। मुंशी जी कहना चाहते हैं, वाह, क्या बात है, कचना बोइर माहुल खवाहू जी। ओए, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख। अब एक बार तारीख आ गई, एक ठो सुघर गेम खेले। हीरोइन से बातचीत करबो, मगर ओकर पहले हीरो हीरोइन सब जन से एक ठो गेम। एकर नाम है एती तेती दिल। एती तेती, ये जो सुघर दिल है, कचना बोइर तरी ये मन दिल मिलिस हे, मगर ये में का करना है, म्यूजिक चलही सुघर वाला, पास करना है, जेकर हाथ में भी रुकही, फॉर एग्जांपल, आपके हाथ में रुक गया, आप कोनो से कुछ भी एकदम मस्ती फनी वाला सवाल पूछ सकते हो। अच्छा, मतलब जेकर हाथ में जेकर हाथ में रुकही तेला मौका मिलही कि आप जादुई छड़ी घुमा सकते हो। मोला बस सवाल पूछो। शुरू करता हूँ हीरोइन जी गरिमा जी के साथ। गाना चलाओ। ओ गॉड, क्या हो गया? ए कचना बोइर तरी, कचना बोइर तरी, कचना बोइर तरी हो। अच्छा, खैर भैया तो एक मिनट, भैया सवाल पूछे ओकर पहले मैं भैया से एक ठो सवाल पूछूं। तरी पचरी ऊपर पचरी बीच मा मोंगरी मछरी, ए सुग्घर जनवला के जवाब दे पड़ी धनराज। सोच लेवा, आप ला सोचे का टाइम मिलत हे। बड़ा विचित्र आदमी है भैया। तरी पचरी कहेगा। हाँ। अच्छा, ऊपर पचरी, तरी पचरी। हाँ, बीच मा मोंगरी मछरी। सोचो, सोचो, ऐसे करके थोड़ा सोचो। ए डाहर ले सोचो, ओ डाहर ले सोचो। जवाब। फोन वोन करे तो सुविधा। नहीं, फोन और फ्रेंड के सुविधा नहीं है, सीधा अपन बता सकते हो। एक बार ऐसे आंखी मूंद के मंत्र वंत्र मार लो। हाँ, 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 वही जगह बड़ कन पढ़े हूँ, लेकिन काय करते हो? देखा तो सोचा था। ऐसे नानी मन बताते हैं कहानी। तरी पचरी, ऊपर पचरी, बीच, अरे यार, का नमित भाई, कहूँ आपका। बता, बता, बता। छोटा सवाल नहीं, सवाल सवाल होथे साहब। देख भाई, ऊपर पचरी, हाँ। तरी पचरी, हाँ। और बीच में मोंगरी मछली। हाँ। काय बता? मैं नहीं बताऊँ, हम लोग से कौन बताई? चल, ये भी पूछ लेते हैं, आप जान रहे हो ना? हाँ, मैं जान रहा हूँ, बिल्कुल। कौन बताई? अमन बताई, अमन। हाँ। अमन नहीं पूछा। नहीं, नहीं, नहीं। हाँ। सर, आप बताओ। What is मोंगरी मछली? हाँ, रुको, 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 जवाब, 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 मोंगरी मछली बात नहीं। अभी सर जी बताइए, आप बताओ। ले, तब तक जवाब, अभी धन्यवाद। ले, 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 क्या धन्यवाद। जवाब बताओ। जीभ। अरे वाह! जीभ के जगह कान में जो कान कर रही है, इसने कहा। सही जवाब। और आपको मिलता है 10 रुपए का चेक। चलो। लथरी झूमर छैला नाचे हो मोर अब का बात है, नोनी ला मौका मिले है, नोनी आप मन अब कोनो ला भी उटपुटांग कॉमेडी वाला, पढ़े वाला सवाल पूछ सकते हो। तो मोला अलग से अधिकार मिले है, तो मैं ना सुनील चाचू से प्रश्न पूछूं। पूछो। सिर्फ ये मोर प्रश्न नहीं है, पूरा छत्तीसगढ़ के प्रश्न है और सबो झन के प्रश्न है, आप सबके प्रश्न है, जतका युवा पीढ़ी के। हमन ह अपन सीनियर है और एक्सपीरियंस जानना चाहबो कि जब भी आप कोई भी गाना गाते हो तो ओमा इतना फील रहिथे, रोमांटिक सॉन्ग है चाहे सैड सॉन्ग है, तो आपके लाइफ के वो एक्सपीरियंस हमन जानना चाहते हैं, कौन है वो ओकर मूल जड़? हाँ, प्यार में सुर लगथे। सच्चा सुर लगथे वो जेला एकदम। अपन सोचथो अउ तार सप्तक, आठ सप्तक, नौ सप्तक, 10 सप्तक। हाँ। सही बताऊं कि झूठ बताऊं? दोनों, दोनों, दोनों बताओ। भैया, 50-50 वाला, दोनों बताओगे। आज तो हो ही जाए। ये है कि जो मोर गुरुजी मन रहे हैं, जो मोला पहली दफा सिखाइस, तो ये पूरा क्रेडिट मोर गुरु मन ला जाथे, जेकर से मैं बेसिक संगीत सीखे हूँ। पंडित जागेश्वर प्रसाद देवांगन जी, जो मोर पहला गुरु रहिस हे, हारमोनियम ऊपर हाथ रख पाइस हे, ओखर जो अभ्यास कराए के जो तरीका रहिस हे, वो बहुत बोरिंग रहिस हे मोर बर। वो हर स्टूडेंट बर बोरिंग लग सकत हे, काबर के वो कुछ हमन ला दे दे होमवर्क और सो जाए। अच्छा। तो वो काफी सियान उम्र में रहिस हे और बॉम्बे से आए रहिस हे वो दुर्ग में। तो मैं सच बोलूं तो वो जो धैर्य के जो परीक्षा रहिस हे, वो धैर्य के परीक्षा के कारण देख, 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 अब मैं वो, जब मैं कोई गीत लगाता हूँ तो वही अभ्यास जो मोर होय, जो रगड़ाई होय अभ्यास संगीत में, तो वो सब के कारण ना मैं वो गाना के शब्द मन में कहीं कोई दूसरा दुनिया में चल देता हूँ शायद। क्या बात है। और संगवारी हो, अतना सुघर अंतस के जो बात है, अंतस के जो गोहार है, और जनता जनार्दन मन देश दुनिया में, हमार छत्तीसगढ़ में ही नहीं, मोला कई झन संगवारी मन भी बताइस, "अरे गाना तो अतना ट्रेंडिंग में चलत हे, सुनत हे।" मुंबई में एक झन दोस्त रहथे, फोन कर रहिस, मैं कहेंव, "भैया, हम इला कथे हमार छत्तीसगढ़।" तो सुघर मया के जो बात हे, अंतस के जो बात हे, अउ वैसे भी मया अतका सुघर अपन बगरात हो, सब झन के बीच कचना ला जतना मया मिलत हे, टीम अंजोर ला जतना मया हमर दर्शक मन दे हे, हमन एकदम आभारी हन। अउ हमर बर गर्व के बात हे कि हमर संस्कृति, रचना धर्मिता अउ युवा मन ला लेके अतना अच्छा प्रयास करे। हे कचना।